इनखे सुञातव न? ही तव्हांजी कागज़ जी नंढी नोट ते आहे। पैसा चवंदा आहियो न तव्हां। पहिरीं माहिर आसार क़दीमा जंहिं मोहनजो दड़ो दरियाफ़्त कयो हो, उन हिन तालाब खे ग्रेट बाथ जो नालो ॾिनो हो ऐं ही वॾो स्टूपा बुद्धा जे राख लाइ ठाहियो वियो हो। मगर आसार क़दीमा जे माहिरनि खे शहर जी बाक़ियात मां ख़बर पए थो त ही शहर बुद्धा खां घणो अॻाटो आहे। तव्हांखे ख़बर आहे हू हिन शहर जे तबाह थियण खां 1000 साल बाद में पैदा थियो हो। केतिरी त मज़े जी ॻाल्हि आहे जो जॾहिं असीं तारीख़ जे पननि खे उथलायूं था त घणो कुझु चिटो थियो पए। मोहन जे दड़े खे दरियाफ़्त थिए 1 सदी खां वधीक अरसो गुज़री चुको आहे, पर अञा ताईं अव्हां जे दौर जा तारीख़दान इन ॻाल्हि खे सम्झी नाहिनि सघिया त शहर जे अंदरि मौजूदु इन ॿिनि इमारतुनि जो मक़सदु छा आहे। छा ही तालाब हिकु मज़हबी जॻह हो जिते मोहन जे दड़े जा मज़हबी रहनुमा पंहिंजे बुतनि खे वेंजारींदा हुआ, या ही स्विमिंग पूल हो जेको मोहन जे दड़े जे माण्हुनि लाइ हिकु तफ़रीही जॻह हो। हिन इमारत खे स्टूपा बणिजण खां पहिरीं कहिड़ी मक़सद लाइ इस्तेमालु कयो वेंदो हो? छा ही गुंबद नुमा इमारत कंहिं सूर्य या सूरमी खे ख़राज तहसीन हुई, या कंहिं अलमनाक वाक़े जो यादगार? छा अव्हीं ॼाणो था त आसार क़दीमा जा माहिर ऐं तारीख़दान अञा ताईं मोहन जे दड़े जी ज़ुबान खे सम्झी कीन सघिया आहिनि, छाकाणि त जेके तहरीरूं मिलियूं आहिनि उहे तमामु नंढियूं आहिनि ऐं अञा ताईं असांखे लुग़त जहिड़ी का बि शइ नाहे मिली जंहिं जी मदद सां असां उनखे सम्झी सघूं। मगर ख़ुशकिस्मती सां मोहन जे दड़े जी ज़िंदगी बाबति आसार क़दीमा जे माहिरनि इन जहिड़ी ई हिकिड़ी ॿी तहज़ीब मेसोपोटामिया जी बुनियाद ते कुझु अंदाज़ा लॻाया आहिनि। मसलन आसार क़दीमा जा माहिर चवनि था त ही अनाज घर आहे जिते शहर पंहिंजो अनाज ज़ख़ीरो कंदो हो। ही मथियों हिसो शायदि हिकु क़िलो हो जिते शहर जी अशराफिया रहंदी हुई। हितां दरियाफ़्त थियल सभिनी घरनि मंझि गुसलखाना मौजूदु हुआ जेका 5000 साल पहिरियां जे शहर लाइ हिकु वॾी हैरत जी ॻाल्हि हुई। ऐं हाणे जे नेकाली जे निज़ाम खे कीअं थो विसारे सघिजे जेको इस्तेमालु थियल पाणी खे क़िले खां परे खणी वेंदो हो जीअं आसपास बदबू न थिए। इन सभिनी शयुनि मां असांखे शहरनि जी आला दर्जे जी मनसूबाबंदी ऐं हिकु हद ताईं दौलत जो बि अंदाज़ो मिले थो। तारीख़दाननि जे मुताबिक़ जंहिंजो वॾो सबबु मिस्र ऐं मेसोपोटामिया सां तिजारत हुई, जितां आसार क़दीमा जे माहिरनि खे लिखत जी सूरत में सबूत मिलिया आहिनि त उते वादी सिंध जे माण्हुनि जा दुकान बि मौजूदु हुआ। पंहिंजे दौर में दुनिया जे वॾे तरीन शहर जे हैसियत में 600 एकड़ ते मुश्तमिल हिन शहर जी तिजारत ऐं सफ़र जी इन नेटवर्क जी ॻाल्हि आसानी सां सम्झी सघिजे थी। असां अक्सर क़दीम ॾखण एशिया खे हिकु उजड़ियल माण्हुनि जो इलाइक़ो करे सोचींदा आहियूं जंहिंजी का बि सकाफ़त न आहे जेकी जदीद टेक्नोलॉजी खां परे आहिनि, पर मोहनजो दड़ो वादी सिंध जो हिकु अज़ीम शहर हो, हिकु शानदार सकाफ़त जो गढ़ जेको अॼु जे राजस्थान ऐं गुजरात, ताजिकिस्तान ऐं ईरान जे कुझु इलाइक़नि ताईं फैलियल हो। मोहन जे दड़े ऐं उनजी अज़मत खे वधाइण ख़ातिर यूनेस्को तरफ़ां इनखे बैन अल-अक़वामी सकाफ़ती वरसे जो दर्जो मिलण वारो आहे, जंहिं मां इहो वाज़े पियो थिए त इंसानियत जी तारीख़ में इनजी केतिरी अहमियत आहे। हिनखे बैन अल-अक़वामी सकाफ़ती विरसे जो हिसो करार ॾियण खां बाद हाणे इहा बैन अल-अक़वामी कम्युनिटी जी ज़िम्मेदारी आहे त इन सभिनी मसइलनि सां मुंहुं ॾिए जेके इन माउ खे नुक़सानु पहुचाइण जो सबबु बणिजी रहिया आहिनि, जहिड़ी उर्बनाइज़ेशन, माहौल दुश्मन तरक़ी, कुदरती आफ़तूं ऐं एतिरे क़दर जो हथियारबंद वेड़ ऐं जंग जे सूरत में बि। इन जो मक़सदु मुस्तक़बिल लाइ उन जॻहनि खे बचाइण आहे जीअं ईंदड़ नस्ल बि मोहन जे दड़े जहिड़ी माॻनि खे ॾिसी इंसानी तहज़ीब जी असमत खे सम्झी सघे। पाकिस्तान जी बैन अल-अक़वामी सकाफ़ती वरसे वारे माॻनि में मोहन जो दड़ो सभिनि खां पुराणो आहे। हितां जा माण्हू अमन पसंद हुआ छाकाणि जो धाते जे ॼाण बावजूदु हिते जंग या हथियारनि जी का बि सबूत न मिली सघियो। दरियाफ़्त थियल शहर जो वॾो हिसो अञा ताईं खोटाई जो मुंतज़िर आहे। उनजी ज़ुबान, उनजी फ़न ऐं रोज़मर्रा जी ज़िंदगी बाबति जेको कुझु असीं ॼाणूं था फ़क़्ति अंदाज़नि ते मबनी आहे। अव्हां ऐं मुस्तक़बिल में ईंदड़ माण्हुनि लाइ मां उमेद थो कयां त अव्हां माण्हुनि जो वक़्तु ही दरियाफ़्तूं कंदव ऐं अव्हां वादी सिंध जी तहज़ीब, उनजे शहरनि, उनजी सकाफ़त, उनजे माण्हुनि जी हिफ़ाज़त कंदा।